का तुहिन मन जानला झारखंड में रेल कर सबसे ऊंचा पुल कहाँ है? तो चला हम तुहिन मन के बतैला। झारखंड का लोहरदगा जिला कर नमुदाग जगह में 27 नंबर पुल आहे। कुड़ू प्रखंड में ये जगह कर बातें कुछ और है। हिया कर नज़ारा देख के सब कर मन खुश हो जाएला। ये जगह घूमे के लिए और सेल्फी लेवे ले पूरा फेमस आहे। जब बदरी ठेके के लखे ऊपरे से रेलगाड़ी गुजरेला तो देख के ऐसा लागेला जैसे मुड़ी ऊपरे से कोनो धाए के पार हो गेला। हिया एक काय वो गाना कर शूटिंग भी हुई चुई है। ये जगह विदेशी मन के भी खूब पसंद लागेला। ये जगह इतना खूबसूरत है कि इकर बारे में कितनो बोलब कमे लागेला। इकर खास बात ये है कि इके इको टूरिज्म कर रूप में बनाल जा है। लोहरदगा कर कुड़ू प्रखंड में नमुदाग नदी और रेल पुल कर खूबसूरती लोग मन के आपन दने चुमक नियर खींचेला। ये जगह लोहरदगा से 16 किलोमीटर और कुड़ू से 12 किलोमीटर दूर है। नया साल में हिया पिकनिक मनाए ले आदमी मन कर मुरुग भीड़ हो जाएला। शंख नदी मोड़ और लुकैया मेन रोड में ये जगह झारखंड का दूसरा सबसे बड़का पुल है कि टूरी से रांची, रांची से टोरी जब हिया से रेलगाड़ी गुजरेला तब ई नज़ारा देख के मन मचल जाएला। यही नज़ारा देखे के लिए झारखंड कर अलग अलग जगह से आदमी मन ने आवेला और तो और विदेशी मन पहुँच जाए ना। नमुदाग नदी और दूर दूर फैलली जंगल लोग मन कर मन मोह लेवेला। पूरा परिवार कर साथ आदमी मने हिया पिकनिक मनाए और समय बिताए आवे ना। छवो मन की जगह घूमे के लिए मुरुग मजा लागेला। भगवान के का सोच के इतने सुंदर बना लकी जे भी हिया एक बार आवेला से इके भुलाए नहीं पारेला। चारों दने हरा भरा जंगल, जंगल चिरक लखे ई नदी और ऊपरे से बदरी ठेके लखे ई पुल ई जगह के खास बनाएला। तो दोस्त मन वीडियो कैसन लागला कमेंट करके जरूर बताबा और चैनल के अभी तक सब्सक्राइब नहीं कर रहा तो चैनल के भी सब्सक्राइब कर देवा। तो मिलेगा अगले कुछ ऐसे वीडियो में, तब तक के लिए tata bye bye.